ठीक है बेबे, मैं जा हूँ। ठीक सै भाई। अपना ध्यान राखिए, ताऊ री सुथरी ढाल है। ठीक सै। कोई टेंशन ना लिए। ठीक सै। ठीक है मौसी, मैं जा हूँ। ठीक सै बेटा। ठीक सै। हाँ, ध्यान राखियो थम भी अपना। अच्छा। ठीक सै भाई। मोटरसाइकिल आराम से चलाइए, ठीक सै के? डटे। हाँ माँ। हाँ ज्योति, तेरे भाई का रिश्ता हो गया के? माँ, बात तो चला राखी है दो तीन जगह, किते सेटिंग ए ना होंदी। हाँ ए, घणे दिन हो गए उन बातां नै तो, बात चालदी चालदी है ना। घणे दिन तो हो गए, फिर मेरा भाई मंगला है, तो इस मारे छोरी मुश्किल है मिलनी। अच्छा। हाँ। मंगला सै। इब काल बात हो रही है माँ, इब काल टाल कोनी होवे। एक मैं फोन ल्या के दे। ले आऊँ सूं माँ। पिंकी तै बात करूंगी। ले आऊँ। कड़ै रिश्ते हों थे। हो रही सै, पड़्या रह, घणु रहण का सै। लो माँ। लेके मन्नै मिलाणा आवे सै, पिंकी के धोरै मिला दे। बात कर लूंगी, मेरा जी उठ रह्या सै। जा इब, क्यों सिर पै खड़ी होगी? बतला लेण दे माँ बेटियां नै। घंटी जा तो सै। हेलो, ए पिंकी, बेटी के करण लाग रही सै? आए बेटी, तू तो जमा ए भूल गई अपनी माँ नै। तन्नै बेरा सै न तेरी माँ का जी ना लाग्या करै घणे दिन तेरे बिना। ना ए बेबे, तू तो नुगरी लिकड़ी। आए, घणी ए तीळ द्यूंगी, पैसे भी दे द्यूंगी, आज जा क्यों मरै सै? मेरा जमा ए जी ना लाग रह्या, कती न्यू काळजा हो रह्या सै, बस जणू ईब देख ली मेरी बेटी नै। के टेम कोनी बेबे, माँ खातर भी टेम कोनी तेरा, हैं? आजा बेटी, आजा। मन्नै घणा ए सामान ले ले के धर राख्या तेरे खातर, द्यूंगी तन्नै। हाँ, आज आ जाइए। अर पाँच चार दिन डट के जाइए। ठीक सै, तावली आ। फोन काट दी तू, तावली आ जा बस। बेटी आओगी, मन की चीज खाएंगे बणा बणा के न। अर इसनै बड़ा लखण सै क्याहें का, इन्नै किमे खाणा भी कोनी आवै। ले मेरी बेटी नै तो पिज्जा का भी बेरा सै, अर इसनै न्यू ए ना बेरा के हो सै वो पिज्जा। मेरे ती भी सिखा दिया बेटी नै तो पिज्जा कहणा। ए ज्योति, आ जा, के करण लाग रही सै? हाँ माँ। देखे, आज मेरी बेटी आवै सै पिंकी, अर उसनै सुगलाल कती ना सुहावै, अर घर में साफ सफाई कर लिए, कदे वा पाणी भी ना पीवै तेरे घर में। साफ सफाई तो कर राखी माँ मन्नै। हाँ, घणी जोर की कर राखी सै, इतना ही लखण सै, दिखण लाग रही सै वा तो। अर मैं एक बार जाके आऊँ सूं एक काम। अर देखे, ये भांडे भूंडे सुथरे मांज लिए, अर धो धा के पाणी पीण का भर लिए। कदे छोरी आ जा अर वा आड़ै बेचारी भूखी तिसाई पड़ी रहै, तेरे हाथ का भावै भी तो कोनी। अर मेरी तो बेटी ही सुथरी सै, कर ले काम है, के मुंह नै देखै सै। देख बुड्ढी के चाले करै है, पहले सफाई कर लिए, सफाई कर राखी, के कर राख्या है यो? इब तो झाड़ू काढ़ी है, छोरी आव के जजावै है, जाके देख राख्या उसकै भी। अर बासी लग झाड़ू काढ़ै कोनी, मेकअप कर बैठ जाएगी इतना, सारा बेरा सै। बर्तन तो मोरी पड़े रहे हैं, ये कुत्ते मांजे हैं, बोल रही इतनी। माँ, माँ ए। आ गई दीदी। आ गई, बस। ए बस, बस। ले, झोला। चाय बना लूं? ना, चाय की क्या जरूरत सै? चाय पियाओगी? हैं? थारे कोई मेहमान आ जाया कर, चाय कोनी पिया करते थारे घर के किसे नै? ना दीदी, भी बूझूं तो थी। फिर बूझ के चाय पियाओगी? मेहमानां तै बूझ के चाय पिया करें के? तू थारे घर आ जाया कर, जब थारे घर के पूछ्या करें, चाय बनावां के ना? इतना लखण सै के तन्नै? माँ कड़ै जा रही है? माँ बाहर नै जा रही है दीदी। टेंशन तो सारी उसकै रहै बेचारी कै, बाहर रहवैगी वा। ठीक है, तमनै के किमे करणा पड़ै सै? जो किमे करै वा बुढ़ी ए करै है। बुढ़ापा में इतनी चिंता रहै उसनै बेचारी नै, घर की भी उसनै, बाहर की भी उसनै, सारी उसनै रहवै सै। तम अपणा खाओ सो अर लेट जाओ सो, घर का काम भी सुथरी ढाल कोनी होंदा थारे पै। ना माँ घरां, अर वो टिंगर कड़ै जा रह्या है? वे भीतर हैं। भीतर के बात है, जापा में है वो? किमे काम कोनी दिख्या करै उसनै? इब आए थे दीदी, बाहर ते आए थे खेत में। ओहो, राम राम बेबे। हाँ, राम राम भाई, ठीक सूं बस। अच्छा। के बात भाई, भीतर के करण लाग रहा था, किमे काम कोनी? तो बाहर नै के करूं? हे भगवान, न्यू कह सै बोले बाहर नै के करूं? किमे काम कर ले घर का, तम तो लोग लुगाई भीतर बड़े रहो सो अर बुढ़ी तमनै काढ़ राखी बाहर नै। गरम ना हो, बैठ। बैठ जा, चाय बना के ले। गरम रहेगी 24 घंटे। अरे मैं तो कितना ना थारी चाय पी। पी राखी थारी चाय। के बात है, जीजन किमे कह दी के? जीजा मन्ने के कह सकै है? ना बेरा कोनी भाई, आड़े तो छोह में तो इस तरह आ रही है जणू उसने किमे। एक बात बता। हाँ। मैं छोह में ना हूँ तो और के करूँ? वा बूढ़ी बाहर काढ राखी सै, कड़े जा रही है माँ? बूढ़ी बाहर जा रही है? और? बैठी होगी। सारी बार मैं कद्दे आ लूँ, मैं चाहे महीना में आ लूँ, चाहे मैं 2 महीने में आ लूँ, मन्ने माँ कदे घर नै कोनी पांदी भाई। वो ताई धापा धोरै बैठी होगी, बीमार हो रही है, के बेरा कद लौट जा। हाँ, ठीक है भाई, बात बनानी तो कोई थारे पे दोनों लोग लुगाई सीखे। हे भगवान। ठीक है। तन्ने किस तरह समझावां ये? किस तरह आणे हो गए, नू बता पहले तो अचानक। मैं तो माँ ने बुलाई फोन करके ना। माँ ने बुलाई फोन करके? और? के प्रोग्राम भाई? कोई प्रोग्राम का कोनी बेरा मन्ने तो घर में। अरे अपने घर में कोई प्रोग्राम होगा जब भी आऊंगी मैं, मेरा घर कोनी हो? तेरा घर सै बेबे। हाँ, फिर यार तन्ने यो जिक्र क्यूकर कर दिया भाई? चलो कोई बात, तेरा घर है बेबे, आगी ना? हाँ, आगी। कोई नहीं, थोड़ी देर में आ जाएगी, फिर बैठ के आराम से बात कराएंगे, ठीक सै? हाँ, ठीक सै भाई। तो रोटी बनवा दे, हाँ। ए भाई, इब मेरा जी कोनी करदा के ना, मेरा तो जी काल पा रहा, मेरे पास में उल्टी आल्टी लाग जा सै ना। अच्छा। जाते तो मैं जी दुख पा रहा मेरा तो। बता देंदी, मैं बाइक ले आंदा। ए पिंकी। हाँ माँ। आगी बेटी? आगी माँ। बेटी, मैं तो तेरी कसूती बाट देखूं थी। बाट देखा थी। यो तेरा छोरा ना रे, बहू ने इतनी चाह पानी की भी कोनी पूछी सै। ए बेटी। अरे, चाह पानी की कही तो थी, वो लेण जा रही रे। बेटी, इसी बेलखणी सै। ये इनका बिसर सै। एक घंटा हो लिया होगा मन्ने आई नै, इब तो वो चाह का, वो ना तो चाह का कप ले, पानी भी नहीं लेके आई इब तो। बेटी, उसने क्या का लक्षण कोनी। ये ले दे। ले आई। देख। तौली ए ले आई, माणस का इतना हलक सूख ले कती। चाहे कितनी दूर तै आ रहा गाम में आओ, चाहे कुकरे भी आओ, ना क्या है कि चिंता कोनी। मेरी छाती मेरे धोरै सै, इसा यो टिंगर सै, सारी उसकी सुणै सै, और मेरी किमे सुणै कोनी। ले। साची बात बताऊं क्या? तू जा इब, क्यों खड़ी है? तू बना ले बे सब्जी। पे देखो घूंट चा की, जा। एक तो थोबड़ा पोतणा उसे, इसने सवेर पहली उठ की, एक इसने फोन देखणा उसे, कोई जोत बत्ती, कोई दीवा, कोई चूल्हा पोतणा। अक भाई बूढ़े बडेरे के सवेरे पाँव छूणे, कोई राम का नाम लेणा। अर या बहू आ पाछे, यो टिंगर भी खू गया। ए माँ, वो तो मैंने देख लिया। भाई राकेश, तन्ने जमा सर पर चढ़ा राखी है, ठीक है, ये अच्छी बात कोनी ना। माँ के संभाल करवा कर माड़ी मोटी, अरे घर में देखिए, तो और उड़ै कूड़े का ढेर पड़्या सै, थारे डोबर इब ती जूठे पड़े, के टाइम हो रहा भाई? इब एक बात, वा नहीं मांजै तो मैं मांजूं के? काम करूँ कि मैं आड़ै बर्तन और सफाई करूँ? अरे तू महारानी ने कह तो सकै सै। ना, मेरी बात सुन, यो कोनी कह, यो तो एक बात कह जाणै, माँ, मेरी बहू बहुत सुथरी सै। ओहो भाई, एक काम कर, उसने उड़ै बिठा ले, एक वो बनवा ले, शो पीस बनवा ले और उसमें उसकी आरती तारे जाया कर। ये तो तारे सै ना, तो यो तो कहे कोनी किमे भी, मेरा सिर दुखदा हो ना, तो यो आप सिर दाब देगा, उसने कोनी कहे। तो बेटा मैं सूं थारा। वा के तलाकण सै, अरे खांदी कोनी, पैरदी कोनी, हैं? बिगाड़ तो तन्ने दी, ब्याणी जागा, कदे साड़ी ले आओगा मेरे तै लुकमा, कदे उसने खाण पीण की चीज ले के देगा। सब्जी खाएगी? छोड़ ना, मैं तो नहीं कर जाए। क्या की सब्जी खाओगी? भाई, मैं तो क्या की सब्जी ना खांदी, बे जी सा कोनी करदा, मेरे तेल चढ़ रहा सै, बताऊं फिर तन्ने। फिर भी आलू मटर की बनवा ले, मैं ले आऊं, हैं? भाई, इब तो मैं किम्मे कोनी खांदी ना। इब कोनी खा। हाँ? मैं ब्याणी तै आई सूं, अर जा, इन्हें भूख कोनी, कर ले तेरा काम। फिर उलाहने ना दिए। दे राखे सो, मैं कोनी भूखी राखूं। अरे भूख लागे जब मैं कह दूंगी, बना देगी, बनाना तो किसा हो सही माँ। अपन की चक्कर मार दिए रहेगी वा। ले माए, खा ले कादा। पान प्यारे तू खा ले, पान प्यारे मैं खा लूं, सारा संभलाना सही, ठीक सै? अच्छा माँ। और बाकी का लकड़ी की धर ली, बच जा तो। और पिज्जा आण लाग रहा था, छोरा नरेश आओ था, मखा भाई गरम गरम ले दिए। मैंने बेरा हा जा पास मेरी माँ के मैंने बिसर छोड़ सै। खा, किम्मे पी, और तेरा जी करे वाली है, ये रुपये दे दूंगी तने, 5-7 हजार रुपये पड़ी सै मेरे पर, के काम आएंगे। देख, ठीक है, अपने पास से खावां, रात में गुदड़िया में लगा खावां। ठीक सै माँ। जा। आई माँ, एक घंटा हो लिया, देख ले, इतनी चाह कोनी लेके आई सै। ले आवे, रसोई में देख, तेरा की कर दी होगी, ये तो ले, मैं लको लूंगा, ले। हेलो, हाँ माँ। हाँ, राम राम माँ। ज्योति। हाँ माँ। ठीक सै? हाँ, ठीक हूँ। ए बेटा, तेरे ते खुशखबरी देणी थी। के माँ? तेरे भाई का रिश्ता पक्का हो गया। अच्छा? हाँ। या तो बहुत खुशी की बात आई। हाँ, मैं न्यू कहूँ थी बेटा। हाँ। एतवार ना आ जियो, तू आ जियो, बटेऊ भी आ जाएगा गेल्या। अच्छा, ठीक सै माँ, एक दिन पहले आऊंगी। गोद भर के आनी है बहू की। अच्छा, आज ये बेटा थोड़ी टाइम तै आइए, कदे लेट हो जा। अच्छा। ना माँ, बहुत खुशी की बात है, एक दिन पहले आऊंगी मैं तो, उस दिन कोनी आऊँ। ठीक है माँ, ये तो बहुत बढ़िया बात आई है। अच्छा। ठीक सै माँ, हैं? ठीक है बेटा, मेरी आसंग सी कोनी, मैं दवाई ले लूँ एक बार। हाँ, ठीक सै, मैं तेरे जमाई तै बता दूँ। ठीक है बेटा। या तो बहुत खुशी की बात आई है। चल ए माँ। दुआ लेंगी कि नहीं? ये उसने तो बता दिया। ए ज्योति, क्या बड़ी जैसे। हाँ माँ। देखे, साग रोटी बना लिए और वो दूध बिलो के धर दिए। एक बार बाजार तै जाके आवां सां हम। ठीक सै माँ। ए, बड़ी ढंग की सब्जी बनाई है, नरी मिर्च ठोकै सै तू। ठीक सै दीदी। किमे कह ले इसने, क्योंकि मासर ना हो। बेरा ना किमे करणा खाणा हो सको नी माँ। फिर भी ना तसल्ली कोनी आवे। बेटी, रोटी पानी खा ली? खा ली माँ। अच्छा, ठीक है बेटी। जल्दी तैयार हो लिए तू, हैं? मैं एक बार माँ तै बता आऊँ। माँ। हाँ बेटा। मैं एक बार के गाड़ी। के करां, ससुराड़ जावां, हाँ। और ससुराड़ में तो नए पहर के जाने चाहिए। मेरे साला का रिश्ता हो गया। कदे आते ही तेरा भी दिया सूं एक जोड़ा बढ़िया सा, अक ले भाई म्हारा जमाई सै, पहर लेगा। इब दे देंगे। अच्छा। और? फिर तो ठीक सै भाई। ये सालियां ने पहरा दे माँ। हाँ, पहरा दे, यो थारा भरम सै। मन्ने देख रहा तेरा गंजा मंजा साला। ठीक है, के बेरा कै बार तेरी जींस ठा ठा के लेके गया है मेरे आगे। मेरी आऊं सै उसके, थारी उल्टी बात पाऊं है, वो कड़े लंबा सै बूढ़ा, मैं ये और जुड़वा लेंदा होगा नीचे। अरे मन्ने बेरा सुना चाहे क्या फ्री बनवानी पड़ो, ले जाएगा पक्का। बस के। वो गुंडे वर्गी शकल का घाट कोनी, मन्ने बेरा मास का। ससुराड़ियां खातर तो भोरा बण्या रह सै यो। और? अरे, आओगे कद? तड़के का तो प्रोग्राम है। अच्छा। वो गोद भराई वाला। और परसों आ जावांगे। रुपये कितने के ले चाल्या? रुपये के खातर ले जाने ससुराड़ में? मन्ने बेरा सै, कदे उड़ै लाग जा, रिफड़ जा, गोद भराई पर वार फेर और 500 500 के करे। सिर्फ 10 रुपया की वार फेर करनी सै। 10 रुपया में क्या हो है? कम से कम 100 रुपये तो कराएंगे। 100? 100 रुपये बता घणे लागे हैं। भाई, अपना घर भी देख्या कर, ठीक है। छोरी ने जांदी आणी में 500 रुपये दे दी, तेरे जी भी दर्द हो जा सै, 500 दे दिए, और तू 100 दे क्या होगा? टाल कर देंगे, एक भी कोन देवां। हाँ, बस ठीक सै। हाँ। जरूरत कोनी। पर ऐसी खड़े आ जी, वार फेर हो जी। ससुराड़ तै किमे लेण की सोच्या कर। तो इब लेवांगे बेबे, हाँ। कौन समझावे? देण की क्यों सोच्या करे? तू समझाओ कौन है? हाँ, देखे, कह दिया कर। उस बंदड़ी ने भी समझा दी भाई, उसका मन्ने बेरा, मैं जाणू उसने अच्छी ढाल। ए बेबे, मेरे तो याद देना रही, देखना था उसका बटुआ में, तनखा तो याद दे तो घणी उसने दी सै। अरे ठीक सै तो, इब जाण दो मन्ने, अक सारी इंक्वायरी आड़े करोगे? हाँ, जा चले जा। देखिए, मैं सारी खबर लेके दूंगा थाने, टेंशन ना लिया कर माँ। एक ऊपर खुरबड़न लाग रे सासर जाण का, साथ चार चढ़ गया है। यो मीठ बोला। ए पिंकी, कह किम्मे द्यूं चाहे मैं छोरे ने, फिर मेरा छोरा जमा मेरा ही सै। बहू की एक भी मेर ना ली, मैं तो यूं धमकाई जा, थोड़ा करड़ा रही जागा, कदे बहू के फ्योर में आ जा, एक एक खबर देगा उन्हें की मन्ने। बेरा तो मन्ने भी सै इस बात का। पिंकी, बेबे, यो तेरा आगे तो नू धमकाऊं थी, अब थोड़ा करड़ा रही जागा और सीधा सीधा चली जागा। बाकी नू तो मेरे बेरा ही सै, बेटा मेरा सै, परमात्मा ने मेरी तो इसी सुथरी सुन राखी सै। बेटी भी बढ़िया दी, बेटा भी बढ़िया दिया। उड़े की मन्ने एक एक खबर देगा। ससुराड़िया देना यो पंजी भी, यो तो मन्ने बेरा ही सै, हाँ, यो उड़े तो ले भला आइयो, देखी ना आवे। ए माँ, बेरा तो मन्ने भी सै, मेरा भाई जिसाक सै, बढ़िया सै, नू तो घणा है, पर मन्ने तेरी माँ तो मिलानी पड़ा सै ना। कोनी, नी तो फिर तू नू कह देगी, अक या भी इन्हें कानी बोलण लाग गई। कोनी माँ। ए, ले माँ, थोड़ा हाथ हूथ मार दूं तेरे। दे दे, दे, मार शर्म, वा तो किन्ने करा कोनी। वा क्या ना करे थी? फिर धोया पाछे। इसी इसी शिक्षा ना तो घर क्यां ने दे रखी उसते। हैं? अब माड़ी मोटी तू भी धमका कर, के जमाए, के बना रखी सी तमने वा? घणी सिर पर धर ली बेबे छोरा ने। बहू तो सारे छोरियां का री है, पर मेरे लगा तो बेरा है ना, बहू आ री सै कमाल आ री। यो सर में इतना फिरांस हो रहा है, माड़ा तेल ताल घलवा लिया कर उसने कह के ना। ये बेबे करा तो कोनी, कह तो घणी है द्यूं, आज तो सिर दुखा सै मेरा बहुत जोर का। बता, और बाल भी तेरे तो जमाए कोनी रहे, इसलिए लंबे लंबे बाल थे मेरी तो माँ के। तोड़ करे सारे। किसका बहू बहुत ढो ढो के भरोटे थोड़े ढोए सैं बेटी। तेरी भी इसने भेज दिया करे, माड़ी मोटी लाकड़ी लुकड़ी लिया हुआ, क्या बात करना कि मैं इसकी शकल ना देख के राजी होई रहो सो। ये यो टिंगर कोन जाण दे, मैं तो इसने सांझ पहली मार के लटका दी हूँ। यो क्या ना जाण यो गेल गेल काटड़ू की ढाल होया रह सै, इसका शर्म है कोनी। मैं जमा सिर पर धर लिया। शर्मांदी भी कोनी रे, अक ले म्हारी, या नू भी नी कि मेरी नणद आ री सै, अक ले मेरी सासू बैठी सै। ना, क्या की शर्म बावली, इसकी माँ ने दिए कोनी ये लक्षण। ये दे राखे सै, सासू के स्यामी बोलणा अर घर का काम ना करणा। एक सारा दिन बस एक ए काम सै इसने तो, नहाणा धोणा अर अपणा फोन देखणा। ये रानी ना रोटी का लक्षण। रोटी टुक्का का लक्षण देख के भुंडी रोटी पो राखी थी, हैं? कुत्ते भी ना खां। अर इसा ए साग बणावेगी, थोक क वा मिर्च गेर, मुट्ठे भर भर। आए बेटी। हाँ माँ। तेरी सासू का के ढंग सै? मैं तो उसने सीधा भी के राखूं सूं, ये माणस होई सै वा, ना तन्ने बेरा सुने के थोड़ी बदी ठाई है माँ। वा मन्ने तो भड़काई थी ना, जिद पाछे मड़ी डट रही सै, ऐसी खींच दी थी, याद रखेगी। पहले तो लुगाइयां का नू कहंदी, मन्ने भी मुन्नी कह लोग। मेरा गया बहू बोल जाएगी। तन्ने कही है ना, अर फिर मैं करड़ी होई सूं, वा इब टिकी सै माँ। ऐसी धरती दाब्या कर, टूक भी ना दिया कर, टेम पर सुसरी ना। ना उसका टिंगर का भी तन्ने बेरा, वो भी मूत पी के बहुत बोल्या करदा। हाँ। इब सारे सीधे कर राखे मन्ने गज बरगे। ले आकर लठ डाट ठा ले। क्या ना बोल सुसरा के गैल गैल हो लिया कर, डरण की जरूरत कोनी, मैं सूं तेरी मेर लेण ने। ठीक सै माँ। और जो ऐसा फालतू बोले, मेरे धोरै फोन कर दिए, मैं आऊंगी भाजी। ठीक सै? वो तो मन्ने बेरा है। हाँ। मेरी माँ का होंदे होए मन्ने क्यां का डर कोनी, ना मन्ने क्यां की चिंता। अच्छी रहा कर, जमा न्यू सारे दाब की चौधर करया कर पूरी। चौधर करूँ माँ, देख। फोन ले ईब। हाँ, बढ़िया करया। सुथरा सही है तो। अर रुपये रखूं खूब। हाँ, सही सै। चवन्नी ना दिया कर बुढ़ी ने तो। बुढ़ी ने के तिल खरीद के ल्याणी सै। छोरी सै, नू कहेगी, मेरी तो बेटी 2-2 हजार के सूट पहरे। ये। 2-2 हजार के सूट। दिया ए ना कर रांड ने एक भी। मखा देणा तो मन्ने सै, मैं दूंगी 2-2 हजार के सूट। दिया ए ना कर एक भी। बराबर के बालक हो रही, भी नू सोचेगी, बेटी का घर भर दे ठाडा। वा तेरी नणद आवे ना जी, बोलिया ही ना कर सुसरी तै। मैं ना फालतू बोल्या करया कर। वाह, बडले कान चल जा सै। हाँ, ठीक सै। बडले भी छिक दें, कोई तेरी जिठानी ने भी कहूंगी, अक बुढ़ड़ी ने बड़ने ना द्यो। ये पटा का बेरा।